हा, लड़ी चाय जरूर। आज जर हमार देखे, हा, हमार समाजे पर जास्तीत जास्त अन्याय वेरो छ। जरूर। समाजे पर। वा, वा। ये समाजे पर अन्याय वेरो तो हमार समाज जर देखे, हा, रजपूत बंजारा रही, हा, खूब मेहनती समाज छ। जरूर। राज करेवाळो पण हमारे खूब अन्याय वेगो छ। हाव नी। कारण एक भजन बोलेवाळो छू, समाजे सारू का लढो छू, कत लढो छू? कत ब्या? लढ बंजारा तार हिते सारू, ए दिल्ली गादी जीते सारू। हा, ए दिल्ली गादी जीते सारू। ए लढो बंजारा तार हिते सारू। दिल्ली गादी जीते सारू। ए दिल्ली गादी जीते सारू। हो, लढो बंजारा तम हिते सारू। दिल्ली गादी जीते सारू। दिल्ली गादी जीते सारू। वा, वा। कोनी काही? हाव नी। हम लढरे छा कत? हा, आता स्टेज आता पर लढरे छा। हा। अतरा विषय जर होत लढे, हाव नी। तो हमार समाज जरूर आंग जायवाळो छ। जरूर जावच ब्या। हाव। हाव नी। काही वेरो छ हमार समाजे पर। कसो? लारे लारे का असो आई की देवो। हाव नी। रजपूत भामटा आहे तो। वा, वा, वा। रजपूत भामटा आहे, मेरे को लागो, भामटा शब्द का लागो? हाव नी, बोगस सर्टिफिकेट दिने काही लोकून। कवडा मोठो उद्देश रो उंदरो। हाव। हाव। जरूर। कहा? हाव नी। भामटा शब्द जर काढ नाखे, हा, हा। तो रजपूत आणि वो भी रजपूत। वा, वा, एक लाइन एम। वो रजपूत समाज हमारे में मिसळा जारो तो। वा रे वा, वा। हमारो आरक्षण। हा, हा, कमी वे जाव। कोनी काही? वा, वा। वो तर लढे चाय गोरमाटी। जरूर ब्या। जन आंदोलन करी चाय। जरूर। आक्रोश आंदोलन करी चाय। वा रे वा, मोर्चा काढी चाय। कोनी काही? हाव नी। वो तर काहीतरी लढो। जरूर ब्या। कोनी काही? वा। आत लढरे छा हम। हा, आत माता बुडी। कारण केरोच पिसाई। समाजेर हिते सारू लढरे छा हम, हमारो पांडुरंग महाराज रेवाळो, हा, कृष्णा, हा। पांडुरंग महाराज रेवाळो कृष्णा ये सामुती, हमारे बापू सामुती 21 रुपया देणगी दिनो, खरो खास वर सारू जोडी छाय। वा रे वा। कारण हाव रे। लढो गोरमाटी तम हिते सारू। दिल्ली रे गादी हिते सारू। ए दिल्ली रे गादी हिते सारू। ए 10-12 कोटी छा गोरमाटी। हा, छेनी एक मुठी दासरे छेडी छेडी। भाई बोल। वा वा। ए 10-12 कोटी छा गोरमाटी। हा, चालत राह। हा, छेनी एक मुठी दासरे छेडी छेडी। ए खार लागे चांगले वाते सारू। दिल्ली रे गादी जीते सारू। हा। दिल्ली रे गादी जीते सारू। हो। कोनी काही 10-12 कोटी छा गोरमाटी। वा वा। पण छेनी एक मुठी धासरे छेटी छेटी। छेटी छेटी। खार लागे चांगू ये वाते सारू। दिल्ली री गादी जीते सारू। पण हमनेन खार कत लागच? खार? खार लागच मनान त्या वे जाऊच काही को। वा वा। मन कोई से राही काही को। हा, हा, हा। करतानी आता वे जा रे। वो वाते सारू खार लागीचे, हमार एकी सारू खार लागीचे, कारण चालू विषय पर। कोण दिनो? मन काय? हा, हा। हमारो स्वर्गवास बापूरो मोटो चिरंजीव। वा, वा। हा, उखंडा राठोडे सामुती, हमारे बंधू सामुती 21 रुपया देणगी मिळी, धन्यवाद, धन्यवाद। हा। आंगेर विषय सुरुवात करन। हाव नी। लढ गोरमाटी तार हिते सारू। दिल्ली री गादी जीते सारू। हा। दिल्ली री गादी जीते सारू। आई। ए वावरेरे सारू लढाचा भाई भाई। ए बाई पोरी ले जावाचा कोरटेर माई। बोल भाई बोल। हा, हा। ए वावरेरे सारू लढाचा भाई भाई। बोला, बोला। बाई पोरी ले जावाचा कोरटेर माई। हा, हा, हा। काही छेनी भडा एक वेते सारू। दिल्ली री गादी जीते सारू। हा। दिल्ली री गादी जीते सारू। हाओ। भाई भाई लढाचा, कोण काय वावरे सारू लढाचा भाई भाई। वा, वा, वा। बाई पोरी ले जावाचा कोर्टेर माई। कोर्टेर माई। काही छेनी भडा एक वेते सारू। हा, दिल्ली री गादी जीते सारू। ये समाजेर हमने कतरी कळवळ वाटच। जरूर, वो जरूर। तो हमार समाजेर जर पोलीस वे तो हमने भांडच आपणे वो। वा, वा, वा। हा। युट्यूब। कारण भाई भाईन लडी चाय। हा, एकेती रे चाय, जुटेती रे चाय। जना आपणे पर संकट आवच तो लडी चाय। अरे बाबा। कोनी काई? सौरभ नागो राठोड रेवाळो लाखी, गोर बंजारा TV YouTube channel. येंदू सामुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सारू विषय सुरुवात। कोनी काई? हा, भ्या। हा, हो, ये यूट्यूब कोई देख रही हो तो सब्सक्राइब करो, कोनी काई? लाइक करो बा। सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात छ। कोनी काई? हाव नी। हा, वा, पण हमारो कत हमारे हिरो छ। कत भ्या? कत लढा चा? हाव नी। कवी रेताणी, ए लढरे चा हम। हा, हा। ए कवी रेताणी लढरे चा हम। बोल, बोल, बोल। एकीती पुरिये आपणो गाम। हा, हा, हा। फूट पाडरे चा एकमते सारू। ओ दिल्लीरी गादी जीते सारू। आए। दिल्लीरी गादी जीते सारू। आई। ए कवी रेन भिया लढरे चा हम। हा, हा। ए एकीती पुरिये आपणो गाम। बोल भाई बोल। फूट पड जाव भिया मते सारू। दिल्लीरी गादी जीते सारू। हा, हा, दिल्लीरी गादी जीते सारू। हाओ, कवी रेन जर हम लढरे तो हमारे समाज पर काई परिणाम पडिये। हा, तम सदरे कोनी, लोक काई सदरे। हा, ये हम जर लढिया, हा, तो काई वच एक तमने केवाळू छू वात हरदा की मरे। कोनी काई? हाव नी। आपसे म लढिया तो लोक लच फायदो। वा, वा। ए, आपसे म लढिया तो लोक लच फायदो। बोल, बोल। समाजेरी बदनामी बार मत जाजो। हा, हा, हा। ए, खार लागे जाणू ये वाते सारू। दिल्लीरी गादी जीते सारू। हा, ए, दिल्लीरी गादी जीते सारू। हाओ, आपसे म लढिये तो लोक लच फायदो। वा, वा। वात हरदागी एक। हा, हा। दी बोका वेते बोका। दी बोका। हा, दी बोका, एक बोका एवढी तयार हो। हा, एक बोका एवढी तयार हो। एक एवढी ती। हा, मिनी कोनी काई? हा, हा। एवढी ती एक मिनी, एवढी ती एक मिनी। हा, मिनी, हा, मिनी। आणि मध्ये माई जो कोई एक जो को पोळी पडी ती चपाती। वा रे वा, बाटी। हा, बाटी पडी एक मध्ये माई। जरूर। हा, का केरो छू आपसे माई लोक फायदो कुलच। हा, बरं। अब एवढी मिनी कसं, हा, हा। म देखी छू म खालू छू। हा, म देखी छू म खाऊ। हा, एवढी कसं, एवढी कसं, म पहिले देखी छू मच खायू। मच खायू। कोनी काई? हाव नी। वास्तविक देखे तो दोईन आद आद करन खाले रे। हा, दोईर वाद। पण दोई बी टाईट वेगी हो। जरूर, जरूर। दोई बोका कसं, मिनी कसं, म देखी छू मच खायू तोन देवाळ छे। हा, एवढी कसं म देखी छू मच खायू तोन देवाळ छे। पण वो तो वेगो कसो गणू। कसो? बाटी मध्ये माई दोई तक देखरी बाटी सामू पण लढरी। हा, हा। पण झाडे जो को वांदर बेठो। उच वांदर। ओन वाटो हो, आता फायदो मळच कला हो। हा, आता घुसखोरी करेन मळच। मळच कला। वा, वा। वांदर छमको हेट कुदो। हा, हो। हेट कुदे खमत ओन कसं बाई हो। हाव। मिनीन कसं बाई, तम लढो मत कला। तम लढो मत, तमार हिस्सा म पाड दूच। तमार हिस्सा बरोबर पाड दूच कला। म हिस्सा पाड दूच न तम खाओ। कोनी काई? तमार बाटी निमे निमे कर दूच कला, तम लढो मत। हा, वांदर, ये टकमक, वांदर। हा, ये टकमक टकमक देखरी वांदर। हा, हा। पण वो काई हुशार असावं, मातीवाळो रे। वांदर हुशारच रेवाळो नी। का की फायदो लेवाळो रे। हा, हा। वो काई किदो? हाव। एके पोळी दी भाग किदो। हा, दी टकडा। पण हुशार मातीवाळो एक नानक्या करना कोनी, एक मोठो एक मोठो किदो। ओहो, कलागो, एक नानक्या आएगो, एक मोठो एक मोठो आएगो कलागो। मोठे मेर दर्शक खालदो। आप काई करू कला, मोठेन कला नानक्या करू छु। हा, हा। पण मुंडेम नाकोन, वन नानक्या करू छु, एक पोळ तोडो। हाव नी। पण वन नानक्या करना कोनी, ई मोठी। येन मोठो करना को। आप कला उलटो हो। हा, पण ई कला एवढी जो सरी आदो, हा, हा। येन नानक्या कर बराबरी करू छु कला। वा, वा, वो मायर खालदो आजी। वो मायर खादो, ओर पेक्षा नानक्या करना को। ये टकमक टकमक देखूच की नी। वा, वा। पण हानू करता करता वांदर पूरो पोळी संपाना। पूरो पोळी खागो, पूरो पोळी। कोनी काई? जो हानू आपणेर चालू जो। ये टकमक टकमक देखरी, वांदर पोळी खालदो न झाडे पर चलो। महाराज, महाराज लढरे जन वांदर पोळी खारोच। हानू आपसेम लढ्या तो कोई वांदर सरी कोई फायदो लेलच। हा, श्रावण, तू हसत असेल कडे आमच्या भजनावर। कोनी काई? हा। हा, कारण हाव नी। समाजेर जरा एकीकरण रखाडो। हाव नी, हितेर बोलते जा। हा, वा। कारण हा, हा। समाजेर एकी रेचाव करन सचिन किशन जाधव, सचिन किशन जाधव, कलेक्टर साहेब, रेवाळो मुंबई, येंदू सामुती 21 रुपया देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। आंगेर विषय सुरुवात। कलेक्टर? हा, कलेक्टर साहेब। कारण सेती मोठो जर गरजे आज वात हुये, हा, तो संस्कारेर छ। जरूर। कारण हा, हा। कनू म कनाई कूचू तमने, घरन बंधातू आरो विये। बांधो मत। बांधो मत। हा, हा। वावरन लेतू आरो विये। लो मत। हा, एकांदी पदवीन कमावतू आरो तो कमाव मत। कमाव मत। पण छचारेन संस्कार देसाई मरो मत। हा, ओर बिगर मरू मत। हाव। वा। सेती मोटो धन छ ऊ। हाव नी, संस्कार। कोनी काई? चारित्र। हाव। वा। कारण एक भजन छ। हाव नी। काई करो तो पिसा कमान रे नायकडा, एक बेटा जाव गुणवान। काई करो तो पिसा कमान रे नायकडा, एक छोरी जाव गुणवान। ए काई करो तो रपिया कमान रे नायकडा, बेटा जाव गुणवान। काई करो तो पिसा कमान रे नायकडा। हा, हा, हा। बेटा जाव गुणवान। आओ, काई करो तो पिसा कमान रे नायकडा। हा, एक बेटा जाव गुणवान। काई करो तो रपिया कमान रे नायकडा। हा, काई करो तो रपिया कमान। एक बेटा चावच गुणवान। वा, वा, वा। पिसा कुकाई कमावचा आपण? हा, हा। दारू माई, दारू पाणी नाक नाकन, नाक नाकन वेचरे छो। हाव नी। रपिया कमारे छो। कमारे छो। दूधे माई पाणी नाक नाकन, नाक नाकन वेचरे छो। हा, हा। नोट कमारे छो। वा। केर सारू? छोरा सारू। हाव नी। पण ऊ जर छोरा, हा, हा। तार मरे टाइमे जर मुंडेम पाणी नाकेन आतो विये। वा, काई करीची? मरे टाइमे पर छोरा, हा, हा। चमचेती पाणी नाकेन आतो विये। तो काई करीची, काई फायदो कमान? कोई काई धुरिया कोर कोरन पिसा कमाव छो। हाव नी, फाटा काढो जो तम गिडिया काढो। से पोळ खागेर लोकुरी। कोनी काई? हाव नी। कारण हा, हा। 100 नालायकेर बाप वेपेक्षा, कोनी काई? हाव नी, 100। 100 नालायक छिचारेर बाप वेपेक्षा। बाप वेपेक्षा एक विद्वानेर। एकच विद्वानेर बाप वेन वेजाव। हा। तमारो जीवन सार्थक वेजाव। जीवन सफल छ बलिया। हाव, संस्कार। ठालो पालो मत खातो तो कोलिया। कोनी काई? हा। संस्कार ते की हम ई देश एक। हाव नी। ई संस्कार छ। जरूर। ई भोगवादी छेनी, भक्तिवादी छ। हा, भक्तिवादी जमीन छ आपणी भारतेर। कोनी काई, काम वासनावादी छेनी। छेनी। संस्कारवादी देश छ। संस्कारवादी देश। एम सिकेन मळ छ। हानु लोकूनच कोचो तम। कोनी गणू? अबे लोक तो बात वर लढ रहे थे। हाव। कोनी? हा। संस्कार करच जेर याडीरो माटे पदर। हाव नी। वर लोक करच आदर। वर लोक करच आदर। सारी लोकून आवच वर कदर। वा, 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 कोनी काई? आच माली जर आचे न रिदे। साडी वे तो पदर रेच आहे। पदर रेच आहे। लोक तम जर कुण लिदी मालम छ तोन? लोक जर आचे न रिदे तो, हा। तो आच माली चला। उ पदर कुण लिदी मालम छ? हा। एक 16 वर्षेर कुंडी। वा। एक 16 वर्षेर कुंडी याडीन कच, आई, आई। मला साडी नेसायचं आहे। वा। मन कला साडी पेरेर छ। ओर याडी ओन उपदेश किदी। ओर याडी के, बेटा, हा, हा। साडी नेसणं सोपं नाही। हा। डोक्यावर पदर ठेवा लागते। वा। पदर खाली पडून जाईल, तुला सांभाळणं होणार नाही, तो सांभाळता कोनी कला हो। पण सांभाळीच। पण छोरी के लागी, कुंडी केला, या, हा, मी नेसणारच, त्याला सांभाळणार। वा। ओ साडीन पेरी। हाव नी। कोनी काई? हाव नी। मरे लगस पदर कोनी जाय दिनी। हा। पहिले मुक्ताई नगरे माईती आमदार वेन निवडून आई। आमदार विदी। ओतच खासदार विदी। ओतच खासदार। खासदारच कोनी गणू। ए भारतीय राष्ट्रपती। राष्ट्रपती विदी। ओन कच प्रतिभाबाई पाटील। प्रतिभाताई पाटील, मुक्ताई नगर अमरावती। हा, व। खातेर, कनेर। जना कदर वच। हा। ऊच कोनी, आपले समाजेर छोरी देख। हाव नी। वैष्णवबाई रोहिदास राठोड। राठोड। कतेर? पोखरी तांडार। कतेर? कच्चा पोखरी? महागाव तालुका आमचं। कोनी काई? ओन काई विचारीच बरं तू? ओन काई विचार? ई नी तर खपाट्या खायन चिक काई मग। कोनी काई? ओन कच गुणवान। कोनी काई सरपंच साहेब? हाव नी। छोरी नाही बनी तरी चाहे, ओन काई करू आगे है। हा। आपणो बाप जर फाटको कपडा विये, हाव नी। तरी बी चाल जाय। हा, बापेर कपडा फाटको विये तो चाल जाय। पण आपणो बाप गलीती हेट मुंडी न घालन जावं। हेट मुंडी घालन न जाली चाय। वसो पाळी न लाई चाय छोरी। पाळी कनाय न आणू। ओन कच छोरी, कोनी काई? हा, तोन छोरी गिरी छ। कारण हा। काई करो तो रपिया कमान रे नायकडा, बेटा जावा गुणवान। काई करो तो पिसा कमान रे नायकडा। हा, एक बेटा जावा गुणवान। फुलसिंग नायकेरा दी जवे ते छोरा। ए आवत काई अब कोयनूर हीरा। वा वा। ए फुलसिंग नायकेरा, हा, दी जवे ते छोरा। हावा। ए आवत काई अब कोयनूर हीरा। आहा। ओरे बागेती माळो जमान रे नायकडा। बेटा जावा गुणवान। काई करो तो पिसा कमान रे नायकडा। हा। बेटा जावा गुणवान। आओ, फुलसिंग नायकेर these वेते छोरा। वा। कोनी की आवत काई वसे कोयनूर हीरा। वसंतराव नाईकेर पूरो नाम कतो? आवळ पुसा तालुकारो छ नी बापू। रेदनी। ए बालखान छ कु। अरे हमेन काई वतराई माहित। वसंतराव नाईकेर पूरो नाम काई छ? ए बाप रे। अबे काई कोई मालम नी होत। अबे काई भजनच करो तो काई निसत। काई नाम छ? कोनी? वसंतराव फुलसिंग नाईक। अरे। नाईक कोनी? हा। वसंतराव फुलसिंग नाईक। वो राण नाम? राठोड। रामावतो। नाईक को केरो तू? बस नायक छेनी रे वो। हा, नायक वो बाद में बात है की। हा। कारण? हा। जिजा माता घडाई सूर शिवाजी। बोल, बोल, बोल। ए हिंदू धर्मेरी रजाळो बाजी। यारी जिजा घडाई, ए सूर शिवाजी। ए भैया। हिंदू धर्मेरी रजाळो बाजी। हा भाई बोल। काई देशेरी रजाळो सान रे नायक। काई करो तो बेटा कमान रे नायक। हा, एक बेटा जावा गुलाम रे। हाव, एर गरज छ कोनी काई? हाव। हाव, एर गरज छ। कारण आज गांधी जयंती र। हाव नी। संदेश तरुणाईर हातेम छ। उठो देश के लाल तुम्हें, हाँ। कोनी काई, धरती को स्वर्ग बनाना है। धरती को स्वर्ग बनाना है। तुम्हें अंधिया की आंगन में दीपक आज जलाना है। कवि नायडूच लखमेलो जे कविता। कोनी काई, ये जवानेर हातेम छ, उठो देश के लाल तुम्हें, वाह। धरती को स्वर्ग बनाना है। जरूर। ये तुम्हें अंधिया की आंगन में दीपक आज जलाना है। कोनी काई? अंधारेम, अंधारेम दिवो लगायेर छ कच। कारण बोलता बोलता वेळ वेगी। हा। बापूर चरित्र भजन गावल पण आप सवार गायू। सवार गाना। हा, हा, कारण बोलता बोलता वेळ वेगी, रजा लूचू आणि आज भजन समाप्त करूचू। हा। कारण वाजतारी थाळ प्रभु।